बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका मिन खैरि मा तअलमु व अऊज़ु बिका मिन शर्रि मा तअलमु व अस्तगफिरुका मिन कुल्लि मा तअलमु इन्नका तअलमु व ला नअलमु व अंता अल्लामुल गुयूब। अल्लाहुम्मा अरहमनी मिन ज़मानी हाज़ा व इहदाकल फितन व तताउल अहलि जुरअति अलैया व इस्तिलाफ़िहिम इय्याया। अल्लाहुम्मा अजअलनी मिनका फ़ी अयादिन मनीय्यिन व हिर्ज़िन हसीन मिन जमीइ ख़ल्क़िका हत्ता तुबल्लिगनी अजली मुआफ़ा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन लम युसल्लि अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा तंबग़ि अस्सलातु अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा तजिबु अस्सलातु अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा अमरता अन युसल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अल्लज़ी नूरुम मिन नूरिल अनवारि व अशरका बिशुआइ सिर्रिल असरार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अला अहलि बैतिल अबरार अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि बहरि अनवारिका व मादिनि असरारिका व लिसानि हुज्जतिका व अरूसि ममलकतिका व इमामि हदरतिका व खातमि अंबियाइका सलातन तदूमु बिदवामिका व तबक़ा बिबक़ाइका सलातन तुरदीका व तुरदी व तर्दा बिअन्ना या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा रब्बल हिल्ल वल हरम व रब्बल मशअरिल हराम व रब्बल बैतिल हराम व रब्ब रुक्नि वल मकाम अब्लिग लिसय्यिदिना मौलाना मुहम्मदिन मिन्नस सलाम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन फ़ी कुल्लि वक़्तिन व हीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन फ़िल मलाइल आला इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन हत्ता तारिसल लहु मन अलैहि व अंता खैरुल वारिसीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा आता बिइल्मुका व जरा बिकलमुका व सबक़त बिमशिय्यतुका व सल्लत अलैहि मलाइकतुका सलातन दाइमतम बिदवामिका बाक़ियतम बिफ़ज़लिका व ihसानिका इला अबदिल अबद अबदिल ला निहायत लि अबदिय्यतिही वला फ़नाअ लिदैमुमिय्यति। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अहाता बिइल्मुका व अहसाहु किताबुका व शहिदत बि मलाइकतुका वर्दा अन असहाबिही वरहम उम्मतहु इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अला जमीइ असहाबि सय्यिदिना मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बिखुशूइल क़ल्बि इंद सुजूदि लका या सय्यदी बिग़ैरि जुहूदिन व बिका या अल्लाह या जलीलु फ़ला शैइन युदानीका फ़ी ग़लीज़िल उहूद बिकुर्सिय्यिकल मुक़ल्ललिन बिन्नूरिल अर्शिकल अज़ीमिल मजीद व बिमा कान तहत अर्शिका हक़्क़ क़ब्ल अन तख़्लुक़स समावाति व सौतिर रऊद लका इज़ कुन्त मिस्ल मा लम तज़ल क़त्तु इलाहन उरिफ़्त बित्तौहीद फ़जअलनी मिनल मुहिब्बीनल महबूबीनल मुक़र्रबीनल आरिफ़ीनल आशिक़ीन लक या अल्लाह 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 या वदूद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा आता बिइल्मुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा अहसाहु किताबुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा नफ़ज़ बिक़ुदरतिक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा ख़स्ससत इरादतुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा तवज्जह इलैहि अमरुक व नहयुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अदद मा वासिअ समुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अदद मा अहाता बिबसरुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अदद मा ज़करहु ज़ाकिरून। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अदद मा ग़फ़ल अन ज़िक्रिल ग़ाफ़िलून।
اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد قدر الأمطار. اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد أوراق الأشجار. اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد دواب الكفار. اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد دواب البحار. اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد مياه البحار. اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد ما أظلم الليل ودرع عليه النهار. اللهم صل على سيدنا مولانا محمد بالغدو والآصال. اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد الرمال. اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد النساء والرجال. اللهم صل على سيدنا مولانا محمد رضا نفسك. اللهم صل على سيدنا مولانا محمد مداد كلماتك. اللهم صل على سيدنا مولانا محمد ملء سماواتك وأرضك. اللهم صل على سيدنا مولانا محمد زينة عرشك. اللهم صل على سيدنا مولانا محمد عدد مخلوقاتك. اللهم صل على سيدنا مولانا محمد أفضل صلواتك. اللهم صل على النبي الرحمة. اللهم صل على شفيع الأمة. اللهم صل على كاشف الأمة. اللهم صل على مجلس الظلمة. اللهم صل على مولى النعمة. اللهم صل على مولى الرحمة. اللهم صل على صاحب الحوض المورود. اللهم صل على صاحب المقام المحمود. اللهم صل على صاحب اللواء المعقود. اللهم صل على صاحب المقام المشهود. اللهم صل على الموصوف بالكرم والجود. اللهم صل على من هو في السماء سيدنا محمود وفي الأرض سيدنا محمد. اللهم صل على صاحب الشامة. اللهم صل على صاحب الألامة. اللهم صل على الموصوف بالكرامة. اللهم صل على المخصوص بالزعامة. اللهم صل على من كانت تظله الغمامة. اللهم صل على من كان يرى من خلفه كما يرى من أمامه. اللهم صل على الشفيع المشفى يوم القيامة. اللهم صل على صاحب الضراعة. اللهم صل على صاحب الشفاعة. اللهم صل على صاحب الوسيلة. اللهم صل على صاحب الفضيلة. اللهم صل على صاحب الدرجة الرفيعة. اللهم صل على صاحب الهراوة. اللهم صل على صاحب النعلين. اللهم صل على صاحب الحجة. اللهم صل على صاحب البرهان. اللهم صل على صاحب السلطان. اللهم صل على صاحب التاج. اللهم صل على صاحب المعراج. اللهم صل على صاحب القضيب. اللهم صل على راكب النجيب. اللهم صل على راكب البراق. اللهم صل على مخترق السبع الطباق. اللهم صل على الشفيع في جميع الأنام. اللهم صل على من صبا في كف طعام. اللهم صل على من بقى إليه جزء وهن لفراق. اللهم صل على من توسل بطير الفلاح. اللهم صل على من صبت في كف الحصى. اللهم صل على من تشفى إليه الزبي بأفصح الكلام. اللهم صل على من كلم الطب في مجلسه مع أصحاب الآلام. اللهم صل على البشير النذير. اللهم صل على السراج المنير. اللهم صل على من شقى إليه البعير. اللهم صل على من تفجر من بين أصحاب الماء النمير. اللهم صل على الطاهر المطهر. اللهم صل على نور الأنوار. اللهم صل على من انشق له القمر. اللهم صل على الطيب المطيب. اللهم صل على رسول المقرب. اللهم صل على فجر الصاتب. اللهم صل على النجم الثاقب. اللهم صل على عروة الوثقى. اللهم صل على نذير أهل الأرض. اللهم صل على شفيع يوم الأرض. اللهم صل على ساكل الناس من الحوض. اللهم صل على صاحب لواء الحمد. اللهم صل على المشمر صاعد الجد. اللهم صل على المستعمل في مرضات غاية الجهاد. اللهم صل على النبي الخاتم. اللهم صل على رسول الخاتم. اللهم صل على مصطفى القائم. اللهم صل على رسولك بالقاسم. اللهم صل على صاحب الآيات. اللهم صل على صاحب الدلالات. اللهم صل على صاحب الإشارات. اللهم صل على صاحب الكرامات. اللهم صل على صاحب العلامات. اللهم صل على صاحب البينات. اللهم صل على صاحب المعجزات. اللهم صل على صاحب خوارق العادات. اللهم صل على من سلمت عليه الأحجار. اللهم صل على من سجدت بين يديه الأشجار. اللهم صل على من تفتقت من نوره الأزهار. اللهم صل على من طابت ببركة الثمار. اللهم صل على من اخضرت من بقية وضوئه الأشجار. اللهم صل على من فارت من نوره جميع الأنوار. اللهم صل على من بالصلاة عليه تهط الأوذار. اللهم صل على من بالصلاة عليه تنال منازل الأبرار. اللهم صل على من بالصلاة عليه يرم الكبار والصغار. اللهم صل على من بالصلاة عليه تنام في هذه الدار في تلك الدار.
अल्लाहुम्म सल्लि अला मन बिस्सलाति अलैहि तनालु रहमतुल अज़ीज़िल गफ़्फ़ार। अल्लाहुम्म सल्लि अलल मंसूरिल मुअय्यद। अल्लाहुम्म सल्लि अलल मुख्तारिल मुमज्जद। अल्लाहुम्म सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद। अल्लाहुम्म सल्लि अला मन कान इज़ा मशा फ़िल बर्रिल अक़फ़र तअल्लक़तिल वहूशु बिअज़यालिही। अल्लाहुम्म सल्लि अलैहि व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम तस्लीमन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्हम्दुलिल्लाह अला इल्मि बाद इल्मि व अला अफ़्वी बाद क़ुदरती। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल फ़क़्रि इल्ला इलैक व मिनज़ ज़ुल्लि इल्ला लक व मिनल ख़ौफ़ि इल्ला मिनका व अऊज़ु बिका अन अक़ूल ज़ूरा औ अक्शफ़ फ़ुजूरा औ अकून बिमग़रूरा व अऊज़ु बिका मिन शमाततिल अअदाइ व दलालिद दाइ व ख़ैबतिर रिजाइ व ज़वालि निअमति व फ़ुजाति निक़मा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सल्लिम अलैहि व अज़्ज़ियन्ना सय्यिअन्ना मा हुवा अहलु हबीबुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सल्लिम अलैहि व अज़्ज़ियन्ना मा हुवा अहलु हबीबुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सल्लिम अलैहि व अज़्ज़ियन्ना मा हुवा अहलु हबीबुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना इब्राहीम व सल्लिम अलैहि व अज़्ज़ियन्ना मा हुवा अहलु खलीलुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना इब्राहीम व सल्लिम अलैहि व अज़्ज़ियन्ना मा हुवा अहलु खलीलुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना इब्राहीम व सल्लिम अलैहि व अज़्ज़ियन्ना मा हुवा अहलु खलीलुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैता व रहमता व बारकता अला सय्यिदिना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अदद ख़ल्क़िका व रिदा नफ़्सिका व ज़ीनत अर्शिका व मिदाद कलिमातिका। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन लम युसल्लि अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा सुल्लिया अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अज़ाफ़ मा सुल्लिया अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा हुवा अहलु। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा तुहिब्बु व तर्दा।